પીએમ નરેન્દ્ર ત્રીજી ત્રણ બહુમતીથી વિજેતા બનાવવાના છે મોદી મધ્યપ્રદેશના ડેપ્યુટી સીએમ રાજેન્દ્ર શુક્લાએ અંકલેશ્વર ખાતે યોજાયેલ વ્યક્ત કરી હતી મધ્યપ્રદેશના નાયબ મુખ્યમંત્રી રાજેન્દ્ર શુક્લાની ઉપસ્થિતિમાં ઉદ્યોગ સંવાદ કાર્યક્રમ યોજાયો હતો પાનોલી સ્થિતિ હોલ ખાતે અંકલેશ્વર પાનોલીએ લઘુમતી ઉદ્યોગ મદદ સાથે સંકળાયેલ ઉદ્યોગકારો જોડે ચર્ચા કરી હતી કેન્દ્ર સરકાર દ્વારા ઉદ્યોગ સહિત દેશમાં અનેક ક્ષેત્ર વિકાસની એક નવી રૂપરેખા ઉભી કરી છે મધ્યપ્રદેશના નાયબ મુખ્યમંત્રી રાજેન્દ્ર શુક્લા ભરૂચ જિલ્લાની બે દિવસની મુલાકાતે આવ્યા હતા ત્યારે તેમની વિશેષ ઉપસ્થિતિમાં પાનોલી ઇન્ડસ્ટ્રીયલ એસોસિએશન અંકલેશ્વર ઉદ્યોગ મંડળ અને લઘુ ઉદ્યોગ ભારતીય મંડળના ઉપક્રમે ઉદ્યોગલક્ષી સંવાદી યોજવામાં આવ્યો હતો પાનોલી ઇન્ડસ્ટ્રીયલ એસોસિએશનના હોલ ખાતે મધ્યપ્રદેશના નાયબ મુખ્યમંત્રીએ વિવિધ સરકારી યોજના સહિત અન્ય મુદ્દે ઉદ્યોગકારો સાથે ચર્ચા વિચારણા કરી હતી તેમના દ્વારા કેન્દ્ર અને રાજ્ય સરકાર દ્વારા ઉદ્યોગલક્ષી કરવામાં આવેલા કામો ઉપરાંત ટ્રાન્સપોર્ટેશન વૈશ્વિક સ્થળે ઉદ્યોગલક્ષી વિવિધ નીતિ દેશના આર્થિકલક્ષી નીતિ અંગે જાણકારી આપી હતી અને આગામી લોકસભાની ચૂંટણીમાં પીએમ નરેન્દ્ર મોદીની ત્રીજી ટર્મમાં પણ વિજેતા વિજેતા પ્રચંડ બહુમતી સાથે કરવા માટે હાકલ કરી હતી ગુજરાત પ્રગતિશીલ રાજ્ય સાથે દેશ અન્ય રાજ્ય માટે મોડેલ તરીકે જોવાય છે અહીંનું ડેવલપમેન્ટ ધ્યાને રાખી દેશના અન્ય રાજ્ય તેમના જિલ્લાના અનુસરણ કરી રહ્યા છે ઔદ્યોગિક ક્ષેત્રે ભરૂચ જિલ્લો દેશ માટે મોડેલ જિલ્લો બન્યો છે ત્યારે અહીંયા જે સમસ્યા છે તે બાબતે પણ સરકાર ચિંતિત છે આ સંવાદમાં ગુજરાત સરકારના પૂર્વ ગૃહમંત્રી પ્રદીપસિંહ જાડેજા ભરૂચ જિલ્લાના મુખ્ય ભરૂચ જિલ્લાના પ્રમુખ મારુતિસિંહ અટોદરિયા અંકલેશ્વર હાંસોદના ધારાસભ્ય ઈશ્વરસિંહ પટેલ ભરૂચ જિલ્લાના પ્રભારી અશોક પટેલ જિલ્લા મહામંત્રી નીરલ પટેલ વિનોદ પટેલ તેમજ પીઆઈના પ્રમુખ બીએસ પટેલ તેમજ લઘુ ઉદ્યોગ ભારતી બળવન પ્રજાપતિ उद्योगपति उपस्थित रिया था अंकलेश्वर आयो खास करके इंडस्ट्री की काफी समस्या है क्रिटिकल जोन से निकलने के दस साल बाद आज इंडस्ट्री समस्या से झुंझक रही है क्या कहेंगे आज अंकलेश्वर में इंडस्ट्रियल एरिया में भ्रमण के दौरान एसोसिएशन के लोगों के साथ आज जो यहाँ पर मुलाकात हुई है जो बैठक हुई है उसे दो दिन के जो गुजरात के दौरे के दौरान आगामी लोकसभा चुनाव की तैयारी के हेतु जो हो रही है मैं अब उपलब्धि मानता हूँ क्योंकि तो इंडस्ट्रियलाइजेशन के मामले में गुजरात अग्रणी राज्यों में है और गुजरात का ये इलाका इंडस्ट्रियल डेवलपमेंट के मामले में अपना एक विशिष्ट स्थान रखता है इसलिए सभी के साथ बैठक हुई है बातचीत हुई है जहाँ तक यहाँ की समस्याओं का सवाल है ज़्यादातर लोगों ने मुझे ये बताया है यहाँ पर एकोसिस्टम जो होता है इंफ्रास्ट्रक्चर जो होता है इंडस्ट्री के लिए वो तो बहुत ही अच्छा बन के तैयार हुआ है यहाँ कोई भी पॉल्यूशन से रिलेटेड जीरो पॉल्यूशन के लिए जो भी सरकारी इंफ्रास्ट्रक्चर होना चाहिए वो तो यहाँ पर उपलब्ध है आ, आने जाने के लिए शानदार सड़कें हैं दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडोर यहाँ से जो निकलने वाला है जो बुलेट ट्रेन का यहाँ पे काम होना है जो फ्रेट कॉरिडोर ये सारे इस क्षेत्र के इंडस्ट्री को बहुत ऊंचाई पर ले जाने के लिए सहायक साबित होने वाले हैं इसलिए राज्य सरकार और केंद्र सरकार मोदी जी के नेतृत्व में जो बन रही है वो इस इलाके के भविष्य के लिए एक औद्योगिक क्रांति लाने का जो आ, आ, सपना है वो पूरा होगा जी तो मेरा सवाल ऐसा था कि ये दोनों इंडस्ट्री ऐसी है पिछले दस सालों से क्रिटिकल जोन में है इनका एक बड़ी समस्या है कि चार जो मर्डर का गुना माना जाता है वो भी इन पर लगता है जब कोई इंसिडेंट्स होता है और दूसरा ऐसा है कि एन सी नहीं मिलता यानी क्लियर सर्टिफिकेट नहीं मिलता और दूसरा एक है कि एटीन वन जो क्रिटिकल जोन ही है वो भी नहीं निकल रहा है उसको निकालने के लिए आपसे ये दोनों इंडस्ट्री वाले आस लगा के बैठे कि आप ऊपर मोदी साहब तक रजुवा आपके माध्यम से जो ये बातें जानकारी में आई हैं वो मैं जो संबंधित लोग हैं हालांकि गुजरात बहुत ही प्रोग्रेसिव स्टेट है यहाँ पर आ, वैसे ही राज्य सरकार और फिर केंद्र सरकार में मोदी जी बैठे हैं तो हर प्रकार की सुविधाओं का ध्यान रख के काम हो रहा है डी फ्रेड फ्रेट कॉरिडोर और बुलेट ट्रेन ये इसका प्रमाण है कि इस क्षेत्र पर मोदी जी की नज़र है और बेहतर से बेहतर और क्या हो सकता है उसके लिए काम हो रहा है तो इसलिए जो बातें आप बता रहे हैं वो ज़रूर ध्यान में होंगी और उसका समाधान भी काफ़ी कुछ हुआ होगा और जो बचा होगा वो हो जाएगा खास करके चुनावी दौर है आपको भरूच अंत आके कैसा लगा भरूच बहुत ही अच्छा ज़िला है और अहमदाबाद से बड़ौदा और बड़ौदा से जब मैं आया तो मैंने देखा कि पूरा रोड जो है एक इकोनॉमिक कॉरिडोर की तरह मुझे दिखा जहाँ पर भारी वाहन माल को बाहर ले जा रहे हैं रॉ रह मटेरियल को ला रहे हैं एक बार मैं न्यूयॉर्क से और बोस्टन गया था अमेरिका में दौरे के दौरान तो वहाँ पर इसी प्रकार से ए, माल वाहकों वाहनों का भरी हुई रोडें चलती हुई दिखती थी तो फिर मैंने पता किया तो मालूम पड़ा कि इकोनॉमिक कॉरिडोर है ये पूरे यूएस का वही दृश्य जब हैदराबाद से बड़ौदा और भरूच आते हैं तो वही दृश्य दिखता है Thank you. Thank you.